उठ ना बेटी, उठ ना वो। कतेक बेर ले सुतबे? उठ बेटी, उठ वो। उठ ना बेटी, अब्बड़ अकन बुता परे हे नोनी। या उठ ना बेटी, रोटी पीठा बनाए लागबो। कहाँ हे दीदी, नहीं हे का घर में वो? हाँ, घर में वो बुता काम सिरावत नहीं हे। ये देख, खुटिया हुई के अभी लीप बहार के तैयार होवत हँव, रोटी हुई बनाहूँ। ए दे, हमर घर बना रहेन दीदी, बनाएन सांझ कन। लइका उकन भिड़थे त नहीं लागे ओतना जादा हो, लइका मन मोर करे लागथे। अउ रात दिन हमर घर माछ माछी ताय दीदी, ए दे। रात दिन लोटा गिलास मन महकत रहिथे बिच्छर के मारे, मही उनोई देबे दई एको कनी। ले हहो, मैं लानत हँव मही। हमन जाबो बेटी, ओ पारा तिहार माने संझा कन। हहो दीदी जाबो, काबर नहीं जाबो, एक महीना कमावत हन, लिपईच बहरई आ जाबो ओती बर तिहार माने बर। ले जात हँव दीदी। देखत हस नोनी, कहाँ भागत हे वे? रोटी पीठा बनाए लागही कहत हँव त। खेलन दे न दाई, एक कनक दिन भर काम ले जोंगत रहिथस मोला। चल आन बेटी, बुता कर तहन हम मन देखे ल जाबो। ले टूरी, काहे ला करे नहीं लागे, भागथे ओती ओती, मैं एके झन मरत रहा, करत रहा। अब ये दे कर दादा, आते होही। अब मोर रोटी पीठा कुछ नहीं बनावा, भात ला दे दहा, खाही, खा लिही, तहन मैं चल दहा घूमे बर। ओ, एला रांध तो। काय लाने ते, हाँ? मछरी ताय, दिखत नहीं हे का? जल्दी रांध, भूख लागत हे बड़। भूख लागत हे ताय, अतेक सुघर मैं जिमी कांदा रांधे हँव, खा। सांझ कन मछरी मैं रांधा। अभिच्चेच रांध कहत हँव तोला ना, माने रांध, माने अभिच्चेच रांध। मही कुछु नहीं हे, परोसी ला दे रे मही ला, मैं संझा कन रांधहूँ मछरी तो घर में रांधे जिमी कांदा तेमा खा। देख रे लौकी कहाँ हे रे? मैं रांध कहत हँव ना तोला, हमर तिहार हम अपन मन के खाबो, तोला रांधे ल परही, अउ रांध, परही डंडा तो तेरे याद आ जाही। ये दाई, ये दाई, भारत हे वाह, ये दादा, दाई वाह, दाई वाह, टूट के गोड़ा। 12 महीना तिहार हे, हम अपन मर्जी से खाबो। हाँ, जुबान ज्यादा मत चलाए कर। कहाँ दीदी, चल ना जाबो नो, खा पी डरे हो दीदी। अई आगे जो चुरे पाके माँ मछरी धर के आए बहिनी, त रांधे हँव, नहीं रांधव कहत हँव त मारे ल धरत रिहिसे, त ये दे रांध के ओला खाए ल दे हँव। हमरो घर वही हाल ताय दीदी, जतका के तिहार नहीं आवे ततका के भाई यहीच खवई हे। ये तिहार काबर आथे कहिथँव मैं हा? हमन मर मर के कमावत हन, हमन हा तिहार ल घलो बरोबर माने नहीं पावन। हाँ ओ दीदी, घरे के बुता नहीं सिरावय वो, दिन भर बुता चे दे, ओला कर, ओला कर, ये लोटा। आबे ते हम, आबे वो। हाँ। हेलो, आवत हो का? हाँ, आवत हन। आवा, आवा, हमर गाँव में मस्त तिहार मनाबो। अच्छा लगथे हमर गाँव तिहार ह। त आवा, खाबो पीबो, मस्त मजे से तिहार मनाबो दबा के। हाँ, इतना मजा आही त झन पूछ। ले जल्दी चला आवा, मैं अगोरत हँव, लेट मत करू। ओ, संझा कन मोर संगवारी मन आही, बने रोटी पीठा बनाबे, भात ल घला बने रांधबे, कमी नहीं होना चाही। मैं कुकरी लेके आवत हँव, पहिली मैं बता देत हँव, तेहा कमी मत करबे रोटी पीठा भात ला, मैं कुकरी लेके आवत हँव। अरे टुरा। काय वो? का करत हस तेहा? टोरत हँव तो। जल्दी जल्दी टोर ना रे। टोरत हँव तो। ओ नोनी, ए मेर का करत हस? घर में रहिते त तिहार बार के। बाबू रुक ना गो, एक कनिक रंग बनाए बर फूल सकेलत हँव। वाह, घर चल कहत हँव त, समझ नहीं आवत तोला। मैं आवत हँव, मोर आवत ले घर में रहिबे, नहीं गोड़ हाथ टोर के बइठार दूँ। हाँ। रंग गुलाल तो लेवय नहीं, पिचकार लेवय नहीं, अउ गोड़ हाथ ला टोर के बैठा हे। मैं खेलहूँ च अपन संगवारी मन करा। चले भी। दाई वो, ए फूल लान तेला थोकन चुरो दे, त मैं होली खेले बर जाहूँ। मैं नहीं चुरावत हँव, बुता करत हँव, तेला ते नहीं देखत हवस। मैं नहीं चुरावँव। चुरो ले अपन। ए तो वो कुकरी नान डरे हँव, नान। मोर संगवारी मन आने वाला हे। ए दे, बाबू आगे। फूल ला उतारव ददा, नहीं मार मुरई डरही। आई! दाई वो, पूरा पानी मोर गोड़ ऊपर गिर गे। ये वो, ये टूरी हा हाथ वाला जलो डारी, गुन डारी को। कैसे करत, करत, कैसे करत हवा? ओ, मुझे लिया लो। का होगे बेटी, का होगे? काबर गोड़ ला लेट डरे वो? मतलब पिरावत हे। पिरावत हे, देख तो, ये तो गोड़ ला लेट डरे हवा। मारो, एक ठे तिहार आथे कोनो काल के, बस चैन से मानबो कहिथन, त तुम्हर रोहित धोए। आधा मैं ही परेशान, चैन से तिहार माने बर नहीं मिले। देख ना, नोनी ला अस्पताल लेगे लागी का? अरे नहीं लागे, लेगे बा कोनो में, बने हे नहीं लागे। बाढ़ जी सब अच्छा हो जाई। ज्यादा घुमाई फिराई करत रहिथे ना, कहे ले तो माने नहीं। हाँ, आगे बा। हाँ, पहुँच गए। मैं आवत हूँ, उमेर रहा। देखा, मोर संगवारी मन आ गए, मैं जात हूँ लाने बर। रोना धोना मत करना। हाँ, मैं बता देता हूँ। दीदी, दीदी, आ तो देख तो, देख तो। वो देख तो, वो दे। यार, अभी चगी से ला का हो गए वो? कैसे खोरावत हे? हाँ, हाँ, समझथे मोर डोकरी, हाँ। बोलो तो फालतू समझथे। अच्छा, मोर संगी साथी, हैं? घर पहुंच गए। हाँ, मोर संगवारी मन कहाँ हे? ए, डोकरी, रोटी मोटी रांधे तूने? ले काका, सुत सोते हैं। ले, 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 आराम से। कैसे हो चौथा दीदी, पिए खाए आदमी ते बाहर भेजे हवा तिहार बार के? अरे, अब नीचे बने रही बहनी वाला का हो गए हो? ये दीदी जी, मैं गाड़ी में बैठी सब हम गिर के ले तो। अपन संगवारी मन करा गिस बहनी, मैं का कर हाँ? ककरो बात ला सुने नहीं। या, ओमन तो खुदे पिए पाए रहिस हे, दीदी तम छोड़ के भाग गे ले ना। लेन बहनी, अब तिहार बार के कहाँ डॉक्टर आही हो? इकर मारे मही मर जाथा। ले दीदी, भगवान के दया से ज्यादा नहीं लागे हे, हाथ भर भर छोलाए हवय वो, दवाई पानी में ठीक हो जाही वो हा। अउ सुहेलम नहीं, श्री बालाजी मेडिकल खुले हवय, उहें मंगवा दहूँ गोली पानी ला। त तिहार बार के घलो खुली हो? त वो, फोन लगाबे तो घर तक थोड़े बर तको आथे, अउ महीना भर के दवाई लेबे नहीं, 10 भाग के छूट तको देथे। ले बने बताए बहिनी, मंगा देबे मोरो बर। गोड़ हाथ ला टोरवाए त बने लगत हे, अब सुते हव त। परे रही, ये दे, लइका ला सूजी देवाय बर जाके त ते नहीं गे, कुकरे के संगवारी मन करा। अच्छा लागत हे लइका हम। हाथ गोड़ ह धार ले हे, पिरावत हे कहिके, ये कलहरत हे त, यहू ला तेहा सूजी दवाई लेके ते त का होती? ए, त अइसने म बनत हे, जा तोर संगवारी मन काम दी, हमन नहीं देवन काम। लइका लेगते त का होती? कलहरत हे, रोवत हे लइका ह। का करंव, वो पियई खवई हो जाथे संगी साथी में, हैं? आज के बाद पियंव नहीं, दुनों झन ला तुमन ला हलाकान कर डरथंव। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आशा करथन कि आप मन ला हमर वीडियो पसंद होइस होही। वीडियो अच्छा लगिस त एक लाइक जरूर करू अउ कमेंट करके बताओ हमर वीडियो के बारे में जो भी आप मन के राय हे ओला। अउ हमर वीडियो अच्छा लगिस होही त अपन संगी साथी मन करा जरूर शेयर करू अउ हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू। अउ संगवारी हो, हमर कका आप मन से कुछ कहना चाहत हे। देखो भाई, मैं जैसे दारू पिए हंव, वैसे दारू किसी को नहीं पीना है। 12 महीना में एक बार होली तिहार आथे, तो घर परिवार को तकलीफ नहीं देना है, सदा प्रेम से होली मनाना है। होली है। तो संगवारी हो, आप मन बर एक खुशखबरी हेबे। छोटे से लेके बड़े तक, महिला पुरुष सबो प्रकार के हमला कलाकार के आवश्यकता हे। तो आप मन जो भी इंटरेस्टेड हो वीडियो बनाए में हमर संग, तो हमर जेन व्हाट्सएप नंबर आवत हे ओमा संपर्क करहू। ओकर बाद आप मन ला जब भी आवश्यकता पड़ही संपर्क जरूर करबो। तो संगवारी हो, मिलथन अगला वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।